जनानां क्षेम आस्तिक महाजनानां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थम इष्टकाम्यार्थ सिद्ध्यर्थम इदानीं वेदशास्त्र पुराण प्रचारण सिद्ध्यर्थम अस्मिन् यादगिरी क्षेत्रे श्री लक्ष्मी नृसिंह स्वामी देवालय प्रांगणे वेदादि पाठशाला निर्माणार्थं शंकुस्थापनं भूमि पूजा पूर्वकं करिष्ये उपस्पृश्य ओम धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात्। अस्मिन् क्षेत्रे भूमि देवीं ध्यायामि आवाहयामि आसनार्थम् अक्षतां समर्पयामि पादयोः पाद्यं पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयमाचमनीयं समर्पयामि ओम इमं मे गंगे यमुने सरस्वती शुतुद्रिस्तोमगं सचतापरुष्णिया असिग्निया मरुद्वृधे वितस्तयार्चीये शृणुह्या सुषोमया स्नानं समर्पयामि स्नानानन्तरम् आचमनीयं समर्पयामि वस्त्र उत्तरीय उपवीत आभरणार्थे अक्षतान् समर्पयामि दिव्य परिमळ गन्धान् धारयामि गन्धोपरि हरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि अक्षतान् समर्पयामि पुष्पमालां समर्पयामि पुष्पैः पूजयामि ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम हृषीकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम संकर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम अधोक्षदाय नमः ओम नारसिंहाय नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम हरये नमः ओम श्रीकृष्णाय नमः ओम श्रीकृष्ण परब्रह्मणे नमः ओम विजयलक्ष्म्यै नमः ओम धान्यलक्ष्म्यै नमः ओम धनलक्ष्म्यै नमः ओम संतानलक्ष्म्यै नमः ओम वीरलक्ष्म्यै नमः ओम विजयलक्ष्म्यै नमः ओम विद्यालक्ष्म्यै नमः ओम भूमिदेव्यै नमः ओम नानाविध परिमळ पत्र पुष्पाणि समर्पयामि ओम धोरसिधोर्पधोर्पन्दन्धोर्पतयोस्म धोर्पतितं धोर्वयं वयं धोर्वामः धूपमाघ्रापयामि ओम साज्यं त्रिवर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया गृहाण मंगलम दीपं त्रैलोक्यतिमिरापहं भूमिदेव्यै नमः दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं भूर्भुवः सुवः देवसवितः प्रसुवा सत्यं त्वर्तेन परिषिञ्चामि अमृतं भवतु अमृतोपस्तरणमसि ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा भूमिदेव्यै नमः ओम काश्मीर फलद्वयं महानैवेद्यं निवेदयामि कर्पूरताम्बूलं समर्पयामि अमृतापिधानमसि
ఓం భూమిర్ధేనుర్ధరణి లోకధారిణి ఉద్ధితా శివరాహేణ కృష్ణేన శతబాహునా మృత్తికేహన మే ముక్తి యన్మయా దుష్కృతం కృతం. భూమిదేవ్యై నమః. సమస్త అపరాధ క్షమాపణార్థం సర్వమంగళావాప్త్యర్థం ఆనందకర్పూర నీరాజనం సందర్శయామి. జై బోలో లక్ష్మీ నృసింహ భగవాన్ కీ జై. ఓం యోపాం పుష్పం వేద పుష్పవాన్ ప్రజావాన్ పశుమాన్ భవతి. చంద్రమా వా అపాం పుష్పం పుష్పవాన్ ప్రజావాన్ పశుమాన్ భవతి. భూమిదేవ్యై నమో నమః. వేదోక్త మంత్ర పుష్పాంజలిం సమర్పయామి. ఆదిత్యాయ చ సోమాయ మంగళాయ బుధాయ చ గురు శుక్ర శనిభ్యశ్చ రాహవే కేతవే నమః. మనసాభీష్ట ప్రార్థనాః సమర్పయామి. అథ అస్మాకం ముఖ్యమంత్రిణః రక్షాబంధనం కరిష్యే. ఓం శాంతాకారం భుజగశయనం పద్మనాభం సురేశం విశ్వాకారం గగన సదృశం మేఘవర్ణం శుభాంగం లక్ష్మీకాంతం కమలనయనం యోగిహృద్యానగం